अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दरसन पैसा पाकिट में से कढ़ले हे बारे जला कलम के भरले बा शिवाजी पढ़रले बा जला कलम से भरले बा ए राजा माथा संसार बने जी हरिओम पूजा पाठ की हाथ भोला धई दी है मां आज कोचिंग में ना पढ़ले हे बारे जला कलम के भरले बा जाके शिवाजी पढ़रले बा जला कलम से भरले बा जी हरिओम बसंत उसे मिहिला मिलेले बाबे पैसा आदत न सुधरले हे बा जला कलम के भरले बा जाके शिवाजी पढ़रले बा जला कलम से भरले बा चढ़ते सावन ओकर झुमता बे मन भोला जी के करे गइल बाबे दरसन पैसा पाकिट में से कढ़ले हे बारे जला कलम के भरले बा शिवाजी पढ़रले बा जला कलम से भरले बा ए राजा माथा संसार बने तो जाए दिन रे लइके नु बा भोला के दरबार में सब माफ होला बोल बो। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए।